जय जोहार संगवारी हो, मैं गजेंद्र पटेल, आप मन के छोटे भाई संगवारी हो। आज एक नया वीडियो में आप मन के फिर स्वागत है संगवारी हो। काबर कि आज नवरात्रि के पंचमी हरे संगवारी हो, पंचम दिवस, माता स्कंद माता के आज पूजा पाठ होत हे जगह जगह पूरा भारतवर्ष में संगवारी हो। और आज हमन हा उड़ीसा से छत्तीसगढ़ के तैयारी चलत हे संगवारी हो। आज हमन अभी निकलत हन, जात हन हमन हा काली माता मंदिर टेमरी, और वहाँ से आबो खड़ियार रोड संगवारी हो। वहाँ से छोटे से ब्लॉग वीडियो में आप मन बने रहो संगवारी हो। वीडियो में पहली बार आए हो तो वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू। चैनल में पहली बार आए हो संगवारी हो, चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू और सब्सक्राइब करके बेल के बटन ला दबाए बर झन भूलहू संगवारी हो, जेकर माध्यम से आप मन ला मोर हर ब्लॉग वीडियो अब बीच बीच में डालहूँ, देखे बर मिलते रही संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, यहाँ ये देव हितेश्वरी पटेल और गीतांजलि पटेल और ये लोकेश्वरी पटेल सब जाए बर रेडी हो चुके हैं संगवारी हो, आप मन देख सकत हो। और यहाँ से हमन हा अभी काली माता मंदिर जाए के तैयारी करबो संगवारी हो। आप मन हा वीडियो में जरूर बने रहो संगवारी हो। और आप मन ला छोटे से वीडियो देखे बर मिलही। ये देखो, ओकर मम्मी रेडी होत हे, चूड़ी चाकी पहिरत हे संगवारी हो, आप मन देख सकत हो फैशन ढंग से। आप मन छोटे से ब्लॉग वीडियो में बने रहो संगवारी हो। आप मन ला काली माता मंदिर के वीडियो छोटे से देखे बर जरूर मिलही संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, हमर गाड़ी आगे और अब हमन जाबो संगवारी हो खड़ियार रोड टेमरी काली मंदिर। आप मन ला देखे बर मिलत होही संगवारी हो हमर गाड़ी, और हमन जाबो संगवारी हो। ये दे गाड़ी आगे। ये गाड़ी आगे संगवारी हो, अब हमन जाए के तैयारी करत हन। अउ कौन मोटी नहीं की? हैं? आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला छोटे से वीडियो देखे बर मिलही। काय होई? ये दे दे, ये दे दे, ये दे बेटा। आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। आप मन ला भीड़ देखे बर मिलत होही संगवारी हो, आप मन देख सकत हो। और बहुत भीड़ रहथे संगवारी हो, गाड़ी मोटर देख सकत हो लाइन में कैसे लगे हे। और भीड़ और सेवा, माता जी के सेवा चलत हे, आप मन देख सुन सकत हो। और एक बार आप मन जरूर आके माँ काली के दर्शन कर सकत हो संगवारी हो, और अपन भगवान से मनोकामना मांग सकत हो माँ काली से। भीड़ देखे बर आप मन ला मिलत होही संगवारी हो। कतेक भीड़ हे आप मन देख सकत हो संगवारी हो। और ये मोर छोटे से ब्लॉग वीडियो में आप मन बने रहू, जेकर ले आप मन ला अइसन वीडियो देखे बर मिलत रही संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, सब हमर घर के मन ह आत हे संगवारी हो, आप मन देखत हो, आप मन ला देखे बर मिलत हे संगवारी हो। और भीड़ के माहौल ठीक हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। आप मन देखत हो संगवारी हो, पूरा परिवार के साथ में दे आए हन संगवारी हो। और आप मन ला काली मंदिर के दर्शन दिखाए के प्रयास करबो संगवारी हो। आप मन आप मन देखत हो संगवारी हो, जो टेमरी काली मंदिर कैसन ढंग से यहाँ और सेवा चलत हे संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलत होही। और आप मन देखत हो संगवारी हो, पूरा परिवार के साथ में आए हैं संगवारी हो। वीडियो आप मन ला देखे बर आप मन देखत हो काली मंदिर टेमरी, पूरा परिवार के साथ आए हन संगवारी हो। घर में बाबू बस नहीं आए हैं, आबे वो घर में। आप मन देखत हो संगवारी हो, और आप मन ला भीड़ देखे बर मिलत होही। यहाँ के नज़ारा बहुत ही बढ़िया संगवारी हो रथे यहाँ, आप मन देख सकत हो। और यहाँ दीपक जलाथे, बहुत सुंदर ढंग से सजे हे संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलत होही। आप मन देखत हो संगवारी हो, प्रसाद झोंका के आत हे, भीड़ हे संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलत होही। भीड़ हावे संगवारी हो, बने बहुत भीड़ हे। और यहाँ के नज़ारा बहुत सुंदर ढंग से संगवारी हो, आप मन देख सकत हो। आप मन देखत हो संगवारी हो, बहुत बढ़िया गार्डन बरोबर लगत हे संगवारी हो। भगवान भोलेनाथ मंदिर, भगवान भोलेनाथ स्थान में बैठे हे। बहुत बढ़िया संगवारी हो, आप मन देख सकत हो। बहुत ही बढ़िया यहाँ के नज़ारा। और ये आप मन देखत हो संगवारी हो। बहुत बढ़िया संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलत होही। आप मन एक बार जरूर आओ काली मंदिर टेमरी, और आप मन यहाँ के दर्शन कर सकत हो माता ला संगवारी हो। यहाँ के नज़ारा आप मन ला देखे के लायक संगवारी हो, आप मन देख सकत हो। बहुत ही सुंदर ढंग से, बहुत ही बढ़िया। भगवान भोलेनाथ, काली मंदिर, महाराज जी आप मन ला देखे बर मिलत हे संगवारी हो। भीड़ आप मन ला देखे बर मिलत होही। आप मन देखत हो संगवारी हो, यहाँ के नज़ारा कैसन लगथे। भगवान कृष्ण और राधा विराजमान हे संगवारी हो। भगवान कृष्ण और राधा संगवारी हो, आप मन देखे बर मिलत होही। और पूरा परिवार के साथ में आज आप मन ला देखे बर मिलत हे संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो पूरा। आप मन काली मंदिर टेमरी के पूरा वीडियो आप मन ला देखे बर मिलत हे संगवारी हो। आप मन जरूर देखे बर आओ। फोटो खींच रहा, फोटो खड़ा करके। हेलो। ये लास्ट प्रस्तुति। आप मन ला देखे बर मिलत होही संगवारी हो। के बाद जल के मंडी करेंगे। लास्ट प्रस्तुति है। आप मन देखत हो संगवारी हो, बहुत ही सुंदर। आप मन यहाँ के भीड़ देखे बर मिलत होही संगवारी हो, कत्तेक भीड़ हे। मंदिर कमेटी, मंदिर प्रशासन यहाँ बैठे रहथे। आप मन देखत हो संगवारी हो, ये मोर एक छोटे से वीडियो आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, आप मन जरूर देखो। आप मन ला वीडियो में दिखाए के प्रयास करत हों कि काली मंदिर में कैसन ढंग से नवरात्रि समय में भीड़ के माहौल रथे। परिवार के साथ में आए संगवारी, तो एक छोटे से ब्लॉग वीडियो आप मन के बीच में रखे के प्रयास करे हों। आप मन ब्लॉग वीडियो ला मोर देखे बर संगवारी हो, मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करू और सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा दू, बेल के बटन ला दबा दू, जेकर ले आप मन ला मोर अइसन ब्लॉग वीडियो देखे बर मिलत रही संगवारी हो। आओ भंडारा के ओर जात हन संगवारी हो, आप मन ला भंडारा तरफ कैसन ढंग से व्यवस्था है आप मन ला दिखाए के प्रयास करूँ संगवारी हो। यहाँ टेमरी काली मंदिर में संगवारी हो भंडारा के भी व्यवस्था रहथे संगवारी हो, आप मन देखे बर मिलत होही। पूरा भंडारा के व्यवस्था रहथे संगवारी हो, आप मन देख सकत हो। पूरा नवरात्रि में भंडारा के व्यवस्था रहथे संगवारी हो। आप मन ला देखे बर मिलत होही बहुत सुंदर वीडियो। वीडियो आप मन ला पसंद आही तो लाइक करहू, चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब करहू और शेयर करे बर मत भूलहू संगवारी हो।